सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारतीय सेना प्रमुख के कमान जनरल धीरज सेठ संभारलन। ऊ उपेंद्र द्विवेदी से लेलन प्रभार। उपेंद्र द्विवेदी हो गलन सेवानिवृत्त। भारत के शक्ति से पाकिस्तान बूंद बूंद पानी लेल तरसत। ईरान संकट के बाद भारत ईंधन के स्ट्रेटेजिक रिजर्व बढ़ावे के तैयारी में। सुकन्या समृद्धि योजना में 8.2 फीसदी आउ पीएफ में 7.1 फीसदी ब्याज दर भेटाए। विपक्षी चुनाव आयोग की भूमिका पर उठौलन सवाल। सीजेआई भी लिखलन चिट्ठी। हल्दिया में नेफ्ता पाइप लाइन में लगल भीषण आग, 20 आदमी के घायल होए के है सूचना। अब रेल नियन मोबाइल ऐप से भेटायत बस के लाइव लोकेशन। आज से देश भर में लागू होयत बीबीजी रामजी योजना, ई मनरेगा के जगह ले रहल है। कैमूर में खुला मैदान में रखल इंटर परीक्षा के प्रश्न पत्र बारिश में खुल गए लेकर पोल। सनिच्चर के फिन से बिहार में स्कूल हो सके है आधा बेरी। पांडव गिरोह के सरगना संजय सिंह के पुलिस कैला गिरफ्तार। दक्षिण अफ्रीका से हजारों प्रवासी अपन अपन देश लौटल चाहत। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि कच्चा तेल के दाम सस्ता होल है, ई लेल कंपनी सभे दाम घटाथन। व्हाट्सएप अब पहले से हो गए मजबूत। वेनेजुएला में फिर से भूकंप के झटका महसूस कैल गेल। मगध विश्वविद्यालय बोधगया में भौतिकी विभाग के विभागाध्यक्ष प्रोफेसर विजय कुमार वर्मा होलन सेवानिवृत्त। उनकरा देल गेल भावभीनी विदाई। जंगल से भटकल दुगो हाथी के खोजे लेल पुलिस ड्रोन के मदद ले रहा है। मगध मेडिकल कॉलेज गया में जांच के नाम पर वार्ड बॉय वसूलल 3600 रुपया। झाड़ फूक के बहाने बांके बाजार में नाबालिग से कैल गेल छेड़छाड़। क्लीन गया ग्रीन गया के तहत गया जी में लगावल जाए 24 लाख पेड़। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप से बाहर हो गए जर्मनी। जर्मनी के 3 गो खिलाड़ी पेनाल्टी शूट आउट में गोल न कर सकलन। नॉकआउट में जगह बनावे ले उतरत आज अमेरिका। उन्हें नीदरलैंड भी मोरक्को से हार के 16 में बाहर हो गए। फुटबॉल के खिलाड़ी सभे के पानी पिला के फीफा कमा रहा है करोड़ों रुपया। इंग्लैंड में सबके नजर सूर्यवंशी पर होए। उनका T20 में मिल सका है अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में मौका। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून 15 जुलाई के बाद जोर पकड़ सका है। अभी गर्मी सतह तक। बिहार में ऐसन बेरुख मानसून 15 बच्छर बाद देखल गेल है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।